डीजे अरुण बाबू डीजे अरुण बाबू डीजे अरुण बाबू मौके छिना पतिया हम यार मौके छिना presented by Man Entertainment मिलल बा हमारा हम मौके छिना का कही तोहरा से बतिया हम यार मिलल बा हमारा हम मौके छिना नैहर में रख ले बादू दू गो यार मिलल बा हमारा हमौगी छिनार का कही तोहरा से बतिया हम यार मिलल बा हमारा हमौगी छिनार नैहर में रख ले बादू दू गो यार मिलल बा हमारा हमौगी छिनार का कही तोहरा से बतिया हम यार मिलल बा हमारा हमौगी छिनार तोहरा से बतिया हम यार मौके छिनार मौके छिनार मौके छिनार मौके छिनार शादी हमर जब से भइल मन हमर पगलाइल रहे के ना मन करेले घर में जब से आइल घर में जब से आइल हमर मौगिया शादी हमर जब से भइल मन हमर पगलाइल रहे के ना मन करेले घर में जब से आइल कैसे करी तो हसे ई जहाज मिलल बा हमारा हमौगी छिनार नैहर में रख ले बादू दू गो यार मिलल बा हमारा हमौगी छिनार का कही तोहरा से बतिया हम यार मिलल बा हमारा हमौगी छिनार तोहरा से बतिया हम यार मौगी छिनार मौगी छिनार नैहर में है नाम एकर खूबे चलत रहे कबो धीरज कबो रोहित बा संगे घूमत रहे संगे घूमत रहे संगे घूमत हाँ हाँ नैहर में है नाम एकर बहुत चलत रहे कबो धीरज कबो रोहित बा संगे घूमत रहे हो गइल हमर जवानी बेकार मिलल बा हमारा हमौगी छिनार नैहर में रख ले बादू दू गो यार मिलल बा हमारा हमौगी छिनार का कही तोहरा